मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो ना जेल होबे ना फांसी होबे गो आमार जेल होबे ना फांसी होबे गो आमार उकिले तो कइलो ना मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो ना নিজেরাই ঘর পুরিলো থানায় মিথ্যা কেস করিলো আমারে আসামি দিলো হায়রে আজব ঘটনা তারা জমি বেচা টাকা দিল গো পুলিশ আমায় ধরতে পারলো না मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो ना উকিলেরও যুক্তি নিলাম 3 মাস পলাইয়া রইলাম ফৌজদার কোর্টে হাজিরা দিলাম রেহাই তো আর পাইলাম না হাকিম 17 জন খালাস দিল গো আমায় একলা দিল জেলখানা मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो ना জেলের তালা খুইলা দিলো ভিতরে উঠাইয়া নিলো জেল দারোগা জিজ্ঞাস করে বাড়ি তোমার কোন থানা কোন কেসেতে আইছো জেলে গো তুমি ঘটনা খুইলা বলো না मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो ना जेल होबे ना फांसी होबे गो आमार जेल होबे ना फांसी होबे गो आमार उकिले तो कइलो ना मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो नाया हमारे मेजिस्ट्रेट samsul हक जमीन दिलो।